स्वतंत्र भारत के पहिली प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू के पुण्यतिथि म सीएम भूपेश बघेल करे हे सादर नमन। सम्मान देत हुए कहिस, देश के सामाजिक अधोसंरचना अउ भौतिक विकास म नेहरू जी के नइ भुलाए जा सकय योगदान। भाजपा के बैठक म पहुंचे प्रभारी डी पुरंदेश्वरी कांग्रेस से करिस तीखा सवाल, कहिस चुनाव बर अपन चेहरा करय सामने, हम तो मोदी अउ विकास ल लेके लड़बो चुनाव। हसदेव अरण्य के पेड़ कटाई के मुद्दा म पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल के आइस बड़का बयान। बृजमोहन कहिस, राज्य सरकार माइनिंग म तुरंत लगावय रोक। न्यायधानी म अंचल के सबसे बड़े अस्पताल सिम्स म मरीज मन के इलाज दिखत हे भगवान भरोसे। एक बार फेर मानवता होवत दिखिस शर्मसार। सांप चाबे ले तड़पत लइका ल अस्पताल म भर्ती करे ले डॉक्टर करिस मना। मीडिया के दबाव अउ हंगामा के बाद शुरू होइस इलाज। बिलासपुर म तीन ट्रक मन के आपस म होए टक्कर के बाद मचिस लूट। लोगन मन ट्रक म लोड चना के बोरी एक-एक करके होइस गायब। ग्रामीण मन के खुलेआम लूट ले हिर्री पुलिस दिखिस मूकदर्शक। कोयला द्वारा अपन आय बढ़ाए बर बिलासपुर रेल मंडल झोंकिस अपन ताकत। महीना भर म 15 मिलियन टन कोयला लोड अउ परिवहन करिस पूरा, लेकिन तीन दर्जन ले ज्यादा ट्रेन बंद होए ले यात्री मन होए हे भारी परेशान। जांजगीर चांपा जिला म घर के अंगना म सोए छोटे भाई ऊपर बड़े भाई धारदार हथियार के हमला से करिस निर्मम हत्या। संपत्ति विवाद के चलत हत्या करे जाए के कहे जावत हे बात। आए दिन होवत रहिस दूनों के बीच विवाद। छत्तीसगढ़ म होवइया राज्यसभा चुनाव प्रत्याशी के रूप म प्रियंका गांधी अउ मुकुल वासनिक के नाम हो सकत हे तय। कभी भी करे जा सकत हे नाम के घोषणा। छत्तीसगढ़ ले दू राज्यसभा सांसद मन के कार्यकाल होवत हे समाप्त। अउ बिलासपुर म विवाद होए के बाद एक पति ह अपन पत्नी के नग्न तस्वीर ल सोशल मीडिया म करिस पोस्ट। विवाद के बाद पत्नी के मायके जाए के बाद करे लगिस ब्लैकमेल। 2 महीना पहिली दूनों करे रहिस लव मैरिज। जांजगीर चांपा म एक तेज रफ्तार कार दू मासूम ल मारिस जोरदार टक्कर। कार के टकराए ले लइका मन करीब 10 फीट फेंकाइस दूरिहा, फिर भी तेज रफ्तार कार के गति नइ होइस कम। कोरबा म कार छोड़ के चालक होइस फरार। श्रीकांत वर्मा के बहू एंका वर्मा पहली बार पहुंचिस बिलासपुर। प्रेस कॉन्फ्रेंस म बात करत हुए बिलासपुर वासी मन ले अपन आप ल बताइस अभिभूत। श्रीकांत वर्मा के साहित्य ल फिर से प्रकाशित करे जाए के संग स्कूल कॉलेज के लाइब्रेरी म वितरण करे के कहिस बात। न्यायधानी बिलासपुर म पूर्व प्रथम प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू ल दिए गइस श्रद्धांजलि। बिलासपुर के मुख्य चौक म स्थापित प्रतिमा के तीर कांग्रेस नेता मन संग आम जनता चाचा नेहरू ल करिस याद। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के बिलासपुर जोन म अब दुर्ग से झारसुगड़ा तक के सफर महज 5 घंटा म होही तय। एकर बर गुरुवार के रेलवे ह दुर्ग से झारसुगड़ा तक डाउन लाइन म हाई स्पीड परखे बर ट्रायल करिस। ए दौरान ट्रेन 130 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से चलाए गइस। एकर पहिली आमतौर म ट्रेन ए रूट म 80 से 110 किलोमीटर रफ्तार से चलत रहिस। प्रदेश म बहुचर्चित प्रवीण सोमानी अपहरण कांड ल सुलझाए वाला 65 पुलिसकर्मी मन ल गृह विभाग करही सम्मानित। मामला म सक्रियता से काम करइया कर्मचारी मन ल पदोन्नति अउ वेतन वृद्धि के मिलही लाभ। जगदलपुर म सीएम भूपेश बघेल महारानी अस्पताल म नवा बने 3 करोड़ के बर्न यूनिट ल करिस लोकार्पित। अफसर मन के बैठक लेत हुए किसान मन के योजना ल सक्रियता से लागू कराए बर दिस निर्देश। प्रदेश के सबले बड़का विश्वविद्यालय रविशंकर विश्वविद्यालय के हाल दिखत हे बेहाल। हॉस्टल के छात्रा मन पानी के कमी, छत के जर्जर अवस्था अउ अन्य मूलभूत सुविधा के कमी ल लेके कुलपति कार्यालय के करिस घेराव। बिलासपुर जिला के बेलगहना क्षेत्र म नौकरी के नांव म धोखा करइया आरोपी चढ़िस पुलिस के हत्थे। आरोपी ह नौकरी के नाम म 2 लाख ले जादा के करे रहिस ठगी। ठगी के शिकार होए म एक युवती घलो हे शामिल। रायपुर जिला के तिल्दा नेवरा ब्लॉक के असौंदा गांव म अवैध रूप ले संचालित कोयला भट्ठी म वन विभाग के टीम करिस छापामार कार्रवाई। मुखबिर के सूचना म वन स्टॉप तिल्दा द्वारा असौंदा गांव म दू अलग-अलग जगह म संचालित अवैध कोयला भट्ठी म छापा मार के 60 बोरी कोयला मौका ले करे गइस जब्त। मामला म गांव के ही दू आरोपी ल गिरफ्तार कर वन अधिनियम के तहत करे गइस कार्रवाई। कांकेर म चरामा वन परिक्षेत्र के चंदा म जंगली हाथी के दल मचावत हे उत्पात। आसपास के गांव म 25 हाथी मन के दल फसल ल नुकसान पहुंचाए के बाद बस्ती भीतर पहुंच के घर मन ल घलो करत हे नेस्त नाबूद। हाथी दल के उत्पात ले ग्रामीण मन म दिखत हे दहशत के माहौल। रायगढ़ जिला म अपेक्स बैंक के बरमकेला ब्रांच म होइस हादसा। अपेक्स बैंक म छत के प्लास्टर टूट के गिरिस कर्मचारी के ऊपर। ड्यूटी आवर म हादसा होए के बाद भी कोनो ल गंभीर चोट नइ लगना हे राहत के बात। गौरेला पेंड्रा जिला म लगातार बाढ़त हे नशा कारोबारी ऊपर पुलिस के शिकंजा। एक बार फेर कार्रवाई करत हुए नशा कारोबारी ल पुलिस करिस गिरफ्तार। 120 किलो गांजा के संग आरोपी होइस गिरफ्तार। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।